تنهنجي ڪنري آباد رهي نه سڪندر. تنهنجو ضلعو ٽنڊو الهيار آباد رهي درگاهه باگو شاهه ماشاءالله. واه شير علي مري واه تنهنجو سڪندر گهوڙي کي ڪاهي ايڏا گهوٽ اڃا ٽلي پيا ريجهي پيا قدم قدم ٽهلي پيا. ماشاءالله فقير غلام محمد ڪيريو ٻيو محمد ابراهيم ڪنڀر جي منهنجو آواز ٻڌي رهيا آهن ته فقير جان محمد پلي چئي ٿو پاڻي واري گاڏي پڙ ۾ لهرايو سڄڻ سيٽو اچو. مهرباني وڏيرو علي شير خان جوڻيجو صاحب شير بدين گهوڙي جي گهور 2000 رپيا سندس مهرباني ڪوبرا ڪنگا ڪوبرا ڪوبرا ڪنگا ڪنگا ڪوبرا جيو سائين شهمير شاهه باڇا سائين ايمان شاهه باڇا سائين جيون شاهه باڇا سائين دلبر شاهه باڇا توهان جو علائقو ڪنري آباد رهي سر سبز رهي ادا سلطان اهو نجف خان ٽالپر جا گهڙا اهو ابراهيم ڏوهري تنهنجا سلطان گهوڙي کي ڪاهي ادا باز سائين شاهه حسين شاهه پڇمائي جا گهڙا. ڪلر آهي. سڄڻ سي گهوڙو شير بدي ريجهي پيو قدم قدم تي هلي پيو شير بدي ايڏا گهوٽ گهوٽ جي سيٽنگ ڏسو وڃڻ اسٽائل اداڪاري جيئو فقير جان محمد پلي حسن پلي توهان جا ويلا جنگل ۾ منگل سڄڻ سي ڪوبرا ڪنگا بسم الله سائين شامل شاهه باڇا سائين جيون شاهه باڇا. سڄڻ سي وري سلطان گهڙا، مير نجف خان ٽالپر صاحب جو گهڙا، گهڙي جو نالو آهي سلطان، هڪڙي زوردار تاڙي لڳي سلطان گهڙي جي لاء. هيڏانهن دلبر گهڙا. جو شروعات ڪرو تو. شروعات اوهين ڪرو شروعات اسين ڪرون ٿا. سڄڻ تي مهربان رئيس حاجي انور خان نظاماڻي صاحب مون مسڪين تي مهربان گولڊن گهوڙي جي گهور 2000 رپيا مون ڏي موڪلي سندس لک لک مهربانيون ڏاڏا بادشاهه مير رضوان خان ٽالپر صاحب جو گهوڙا. پاڻي بوتل سفينه آداب. مهربانيون علي اڪبر ٽالپر صاحب جون مهربانيون. گولڊن گهوڙي جي گهور 1000 رپيا علي اڪبر ٽهڪر جون مهربانيون مهربانيون حاجي سائينداد مري صاحب سدا بهار گهوڙي جي گهور 1000 رپيا بسم الله بجلي آ مهربانيون محمد شريف لجواڻي صاحب گهوٽ گهوڙي جي گهور 1000 رپيا سندس مهرباني سڪندر سردار عمران خان ببر صاحب تنهنجو ضلعو ٽنڊو الهيار آباد رهي. هيڏا سلطان مير نجف خان ٽالپر جا گهوڙا، هيڏا بادشاهه مير ڪاشف خان ٽالپر جا گهوڙا. سڄڻ سي مهربانيون رئيس هوٿي خان چانڊيا ڪنري واري جون مهربانيون رئيس هوٿي خان چانڊيا مون مسڪين تي مهربان به آهي ۽ رئيس هوٿي خان چانڊيي کي موسٽ welcome دل جي گهراين سان ۽ سڀن گهوڙن جي گهور موڪلي 2000 رپيا سندس لک لک مهربانيون رئيس هوٿي خان چانڊيا يارن جا يار سڀ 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 اهو سائين ممتو شاهه بادشاهه تنهنجا هٿن جا پرتا تنهنجو علائقو ڪنري آباد رهي ايڏا بازا ايڏا سڪندر آ ٽانٽا پيچ لٽي آئي پيا تيري گاؤ ۾ ديک ظلم تيري قسم ڇالي پڙي پاؤ ۾ اهو سردار عمران خان ببر صاحب تنهنجو ضلعو ٽنڊو الهيار آباد رهي سڄڻ سي ايڏا گهوٽا بجلي آ رئيس مولا ڀائي خان مري صاحب ايڏا پڇمائي پڇمائي سڄڻ سي گهوڙو لهيو دلربا پير پپو شاهه بادشاهه پير شاهه دين شاهه بادشاهه ضلعو بدين درگاهه ميالي شريف کان آيل مهمان. سڄڻ سي تاج گهوڙو لهيو سنڌ سينگا جانڪي ڪنڊياري جا سينگا وڏيرو نور محمد وساڻ مشتاق علي خان وساڻ گهوڙي جو نالو سنڌ سينگا هيڏانهن دلبر گهوڙا محمد ابراهيم هاليپوٽي جو گهوڙا ماشاءالله سڄڻ سي تاج گولڊن اڃا ٽلي پيو ٽلي پيو ريجهي پيو گولڊن گهوڙا آهي نظاماڻي تنهنجا گهوڙي کي راند ڪران سڄڻ سي گهوٽ هڪڙي زوردار تاڙي لڳي گهوٽ گهوڙي جي لاء ڇوڪر فقير جان محمد پلي حسن پلي توهان جا هي ميلا متل هوندا مهربانيون وڏيرو انور خان سهتو صاحب مست ملنگ گهوڙي جي گهوڙ 2000 رپيا مون ڏي موڪلي سندس لک لک مهربانيون. सजण से मेहरबानी वॾेरो नूर मोहम्मद वसान साहब, मुश्ताक अली खान वसान, सिंध सिंगार घोड़े जे घोड़े 2000 रुपया मुंहिंजे मोकिले, संदसि लख लख मेहरबानी। सजण से गोल्डन गोल्डन जो वञण ॾिस, गोल्डन जा बस्ट टका फायर वञण, हेॾा घोटा सिंगार सिंध सिंगार। ॿियो नूर मोहम्मद वसान साहब, सदका हाजी अनवर खान जे मामा जो टंडे गुलाम अली जा चौक आबाद रहन। मेहरबानी पीर पप्पू शाह बादशाह, दिलबर दिलरबा घोड़े जे घर 1000 रुपया। मेहरबानी उस्ताद इलाऊ जो मेहरबानी, घोट घोड़े जे घर 1000 रुपया, संदसि मेहरबानी। मौज दरिया घोड़े जे घर 1000 रुपया, संदसि मेहरबानी। मेहरबानी वॾेरो खमीसो खान राजा गोर नामे जो मेहरबानी, सभिनि घोड़नि जे घर 1000 रुपया, संदसि मेहरबानी। सिंगारा हेॾा सदा बहारा। पंहिंजे लाल शाह खां आबाद रहे। हेॾा बिजली खान मेरे साहब माशाअल्लाह दा घोटो इहो फकीर जान मोहम्मद मलिक, तुंहिंजो इलाइक़ो राजा रस्ती आबाद रहे। मेहरबानी जुमन सेस जो मेहरबानी, मस्त मलंग घोड़े जो घर 500 रुपया, संदसि मेहरबानी। मस्त मलंग घोड़े जो सैकड़ा। वेरी वेरी गुड। पानी बोतल। सजन से मस्त मलंग रे जावे। वाह वाह राजा। मेहरबानी साहब जान पठान जो दरिया घोड़े जो घर 1000 रुपया। हाजिरी आवाना। माशाअल्लाह सजन से गोल्डन वाला हिकिड़ी ज़ोरदार ताड़ी लॻे गोल्डन वाले ला। गोल्डन जो वञण मथे चढ़ण मथे ते फेरी ॾियण। हाजी अनवर खान निज़ाम वाले एॾा दिल सदका पीर पप्पू शाह बादशाह शाह बादशाह राजा वज़ीर जा चौक आबाद रहन, सर सब्ज़ रहन। बड़ो लॻो मोराणे जो मोर। साहब सरवर मलिया वाला मेहरबानी। हाजी मोहम्मद अशरफ दर्स, मोहम्मद शरीफ दर्स, 1000 रुपया घर घोड़ो अंग्रेज शेर मदीना शेरा शेर मदीना सदका अली शेर खान जुनेजा आओ सिकंदर आओ। जान मोहम्मद मलिक शाह बादशाह वाह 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 वाह। हाजी सैदान खान मलिक लाल शाह का आबाद रहे। बड़े सिंह सिंगार नूर मोहम्मद वसान, मुश्ताक अली खान वसान, राज इलाइक़ो कंडियारी आबाद रहे। सजण से मलंग जारी जाएगा लेगा मोकला है गोल्डन घोड़े जे गोल्डन वञण किला ठोकर हिकिड़ी ताड़ी लॻे। मस्का रईस हाजी अनवर निज़ामानी हेॾा सिंध सिंगारा सिंध सिंगारा शेर मदीना वॾेरा अली शेर जुनेजा नूर मोहम्मद वसान हेॾा दिलरबा पीर पप्पू शाह बादशाह पंहिंजे दरगाह में अली शरीफ आबाद रहे। हेॾा घोटा फकीर जान मोहम्मद मलिया भला हेॾा सदा बहार रईस हाजी साईंदान मली साहब तुंहिंजा लाल शाह जा पक आबाद रहे। सजण से मलंगा ताली लॻे। गुलाम हुसैन सहता हाजी सोनरी जा चौक आबाद रहे। सजण से शेर मदीना ताली लॻे। मदीने शेर शेर मदीना इहो वॾेरा अली शेर जुनेजा तुंहिंजा मदीने जा चारई चरिया चौक आबाद रहन। हेॾा दिलरबा सदका पीर पप्पू शाह बादशाह मियाली कोटा तुंहिंजो इलाइक़ो दरगाह मियाली शरीफ आबाद रहे। हेॾा घोट फकीर जान मोहम्मद पली, हसन पली, हुसैन पली, तव्हांजा मेला मतल हूंदा। सजण से राजा माशाअल्लाह बिस्मिल्लाह का ॻाल्हि आहे का ॻाल्हि आहे। मेहरबानी खान साहब सरवर पली, मेजर पली, मोर घोड़े जे घर 2000 रुपया, संदसि मेहरबानी। मोराणे जो मोर हेॾा दिलरबा दिल त घुरे पियो दिलरबा यारो ॾिसो छा कयो हा कयां जा न कयो इहो पीर पप्पू शाह बादशाह तुंहिंजो दिल मदीने आबाद रहे। माशाअल्लाह। वाह रे साला दाद मरी वाह खुश गुड। सजन से ताजा माशाअल्लाह वाह फकीर जान मोहम्मद पलेवा मालिक मदीना आबाद करे जंगल में बगल मेला मचाया फकीर जान मोहम्मद पले यार यार सजन से मस्त मलंगा का खबर न है ताली लगे बिस्मिल्लाह का गाना है बिस्मिल्लाह बड़े शहर मदीना ताली लगे ताली लगे ताली लगे ताली। माशाअल्लाह वाह शाहजहां निजामानी गुड सजन से ताजा मेला मियां जान मोहम्मद वॾे पैमाने ते हिन दरगाह जो गादी नशीन फकीर गुलाम अहमद केरिया अली मोहम्मद केरिया शकील अहमद केरिया अली मोहम्मद केरिया मोहम्मद इब्राहिम कुंभार यार जो यार फकीर जान मोहम्मद पले हसन पले हुसैन पले मामा कपूर पले वॾे पैमाने ते मेला मियां जान मोहम्मद जंगल में मगर लाखों रुपया खर्च हज़ारों रुपया इनाम केरिया बिरादरी जिंदाबाद कुंभर बिरादरी जिंदाबाद पली बिरादरी जिंदाबाद। सजन से मोरा सजन से अंग्रेज।